मेहड़ में क़त्ल थियल 3 ॼणनि वारे केस में उम्मे रुबाब जी जद्दोजहद रंग लाईंदी या चांडिया सरदार पाण खे बेगुनाह साबित करण में कामयाब थींदा। फ़ैसिलो सुभाणे थींदो। गुज़िरियल 8 सालनि खां ज़ेरे बहस इन तकरार जो फ़ैसिलो दादू जी अदालत ॿुधाईंदी। हिन वाक़े ऐं केस में हेल ताईं छा थींदो रहियो अव्हांखे हिन एक्सप्लेनर में ॿुधाईंदासीं। वाक़ियो कॾहिं ऐं कीअं थियो। मेहड़ में 17 जनवरी साल 2018 ते मेहड़ जे DSP ऑफिस ऐं 2 थाणनि खां 100 मीटर जे मुफ़ासिले ते हथियार बंदन हमलो कयो, जंहिंमें उम्मे रुबाब चांडियो जो ॾाॾो, UC चेयरमैन पीपल्स पार्टी अॻवान करमुल्ला चांडियो, वालिद मुख़्तियार चांडियो ऐं चाचो ज़िले काउंसिल जो मेंबर कानून जो शागिर्द क़ाबिल चांडियो मारिजी वियो। वाक़े जो केस उम्मे रुबाब चांडियो जे चाचे परवेज़ चांडियो जी फरियाद ते पीपल्स पार्टी MPA सरदार ख़ान चांडियो ऐं MPA बुरहान ख़ान चांडियो समेत 7 जवाबदारनि ख़िलाफ़ दाख़िल कयो वियो हो, जॾहिं त वाक़े दौरान हमले आवरनि मां हिकु ॼणो गुलाम क़ादिर चांडियो बि मौक़े ते जवाबी फायरिंग में मारिजी वियो हो। वाक़े ख़िलाफ़ मुज़ाहिरा थिया। मेहड़ वाक़े बाद मेहड़ में सिविल सोसाइटी पारां एहतजाज जो सिलसिलो शुरू थी वियो हो। मेहड़ समेत सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में सिविल सोसाइटी पारां एहतजाज करे वाक़े में मुलविस माण्हुनि जी गिरफ़्तारी जी घुर कई वई। मेहड़ में सिविल सोसाइटी जे मुख्य अॻवाननि पारां लॻायल एहतजाजी धरणे दौरान नामियारनि अदीबनि, शाइरनि, सहाफ़िन, फ़नकारनि, वकीलनि जे एहतजाज बाद सरकार तहर्रुक में अची वई। उम्मे रुबाब पारां कराची में चीफ जस्टिस जी गाॾी अॻियां अची जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ एहतजाज बाद केस जो सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस नोटिस वरितो हुयो। केस जी मुंतक़िली ऐं देर। 3 ॼणनि जे क़त्ल जो केस नौशरो फिरोज़, दादू, सखर, मीरपुर माथेलो जी अदालतुनि में मुंतक़िल थींदो रहियो, जॾहिं त केस बाबति हाई कोर्ट हैदराबाद, सखर, सुप्रीम कोर्ट बि अपीलूं दाख़िल करायूं वियूं। सुप्रीम कोर्ट पारां तकिड़ो केस हलाइण ऐं 3 महीननि में फ़ैसिलो ॾियण वारी हिदायतुनि बावजूद फ़ैसिलो 8 साल मुकमल थियण खां पोइ वाक़े जे 9 साल में ॿुधायो पियो वञे। हिन हाई प्रोफाइल केस जो फ़ैसिलो सुभाणे ॿुधायो वेंदो। हाणे ॾिसणो इहो आहे त उम्मे रुबाब जी जद्दोजहद रंग लाईंदी या चांडिया सरदार पाण खे बेगुनाह साबित करण में कामयाब थींदा। गुज़िरियल 8 सालनि खां ज़ेरे बहस इन तकरार जो फ़ैसिलो सुभाणे ॿुधायो वेंदो, जंहिं लाइ सिक्योरिटी प्लान बि जारी कयो वियो आहे। सिक्योरिटी प्लान में छा आहे? दादू पुलिस पारां जोड़ियल सिक्योरिटी प्लान मूजिबि 6 DSP, 33 SHO, 69 ASI, 390 पुलिस अहलकार, 41 लेडीज़ पुलिस अहलकार समेत 539 पुलिस अमलदारनि खे मुक़ररु कयो वियो आहे, जॾहिं त 30 पुलिस मोबाइल, 20 मोटरसाइकिल दस्ता पिणु मुक़ररु कया विया आहिनि।